न रहइबो नाही अधिक कथाबार्ता करूछन आपण कथाबार्ता ताळमेळ अधिक कथाबार्ता करूछन आपणकर कथाबार्ता कोन आपण करूछन आपण वकील बोली से कहि दिस वकील सुविधा हाउ एबे तो वकील बोली नांती बुझिपाइले सर मु निजे टैलेंट रे ओढिची जो तो सीए जो तो बाहर करथिले मु जानिची कि मोर के वकील नांती मु काको चिनिनी सर निजे तुने जे डाकिला गरीब जने मु गाइड आछी बुझिपाइले सर मोर किछ अभी आपण काली कहथिले आपण वकील सुमन स्वाई बोली ना ना किछ सुबास भाई आपणकर वीडियो होइतिला आपण को किए करिथिला गोटे बाइक देइथिले जे आपण वकील सुमन स्वाई बोली खाली बाइक अछि हम पाखरे आपण के शिक्षण करछि ना कोन मैडम आपण के शिखै ना कोन आपण पढुछि म पे मैडम पळे आपण उत्तर दियंतु आपण पळे का उत्तर दियंतु हमको इन पळे कोन माने कोन पे काली बाइट देले जे सुमन स्वाई आपण वकील बोली आपण हम जा बाइट देखिलु वकील नहंती तो काली बाइट देले कोन डरे के कहैते डरे की अच्छा राहुल एग्नेस्ट रे बाइट दिया हला डरे गिरी वकील एग्नेस्ट रे बाइट दिया हला डरे गिरी परिबिनी आज्ञा नमस्कार करूछी आपण कोइ परिबिनी किछि आपण चाहू जेबे कोन मु चाहूची कि एटा समाधान हे जाऊ कोन समाधान करबा आपण कोन अबे मु सेटा जानि नै आज्ञा आपण कोन आपण कथाबार्ता ताळमेळ रहू नै न रहइबो नाही अधिक कथाबार्ता करूछी आपण कथाबार्ता ताळमेळ अधिक कथाबार्ता करूछन आपणकर कथाबार्ता कोन आपण करूछंती कोन एटा गुटे करूछंती आपणकर कथाबार्ता ताळमेळ रहू नै न रहू आज्ञा कोन हेला ना सुनंतु आपण आमे आसीछु आपण कोन एटा सब करूछंती समाधान करिया आपणकर कोनटा समाधान आपण करूछंती और तो बढ़े बढ़े चलीछंती कोनटा समाधान अरे सुनंतु आपण तो कहले हमर वकील रहिले बोली काली वकील कोन वकील रहिले बोली कहि वकील रहिले कहले ना आपण खाली निजे बाइट देछ जो वकील से बोली आपनकर मोर मु जानि नै आज्ञा खाली बाइट जो देला आपण जानन थले बाइट दउतले त बैठ मु देई नै बाइट आपण देइछ बा आपण मीडिया रे बाजिलानी नहीं नहीं बाजिश फोन मारची आपण मान को नारे एफआईआर गोटे लिखिबे आज्ञा हां आपण त औषध आपण कोन जो एफआईआर गोटे लिखिबी इटा मते डिस्टर्ब करछन हां